अलबत्त भाई तू हुए कहो चुटकीला कहत हुआ। अब चुटकीला तो कहत रहे हमरा समझे में गया कि चुटकीला कहत रह चुटकीला कि करत रह कोनो ड्रामा लीला कहत रहे कि जे टिकरी या घर वाला बहरी बे घर वाला भीतरी। अबे सुनिए सबरे वो सब कि सुदर्शन के गाना आ चौहान के चुटकीला नौका जुग के कदी है सब लीला। अरे भाई जी उतने समय में एगो ऐसा काम कर दी ऐसा काम करी कि गाँव गाँव में लोग सुने तो कहे हाँ भाई सोनोटेक कंपनी के माध्यम से तपेश्वर चौहानवा जो कहता तो ओरिजिनल बात कहल सो पूरा बिहार के बात बताओ तो ये का होता से सुनी हमरा से। पंच सरपंच जीत के हो गए दुखिया आ मंगनी में सब माल खींच ले मुखिया। अरे भाई सुदर्शन बाबू एगो काम के बड़ा गोल सारा मुखिया भाई लोग के प्रणाम कर ले तो कहीं हमरा पर खिसिया जिलू लेकिन मुखिया जी लोग खिसियाई कही तो हमके कभी जहाँ ना पहुंचो रब भी वहां पहुंचो कभी ओरिजिनल बात कहता नहीं। सुदर्शन भैया सुदर्शन बाबू सुना है पंच सरपंच जीत के बन गए दुखिया मंगनी में सब माल खींचत मुखिया बुझाइल सुदर्शन बाबू एगरी हाला बा। बीपीएल में नाम न गरीब के दियाला बीपीएल में नाम न गरीब के दियाला रोवत रोवत गरीबों के आंसू ओराला ओकरे बीपीएल में नाम बा जे घर के बस सुखिया आ मंगनी में सब माल घींचत रे मुखिया बुझाई लेकर ना हो तुकबंदी एकर ना हो कविताई। बीपीएल में नाम न गरीब के दियाला रोवत रोवत गरीब के आंसू बह जाला बीपीएल में नाम बा ओकर जे घर के बस सुखिया मंगनी में सब माल घींचत रे मुखिया। बीटीसी से जीत के गरीबों का डाटे ले होय देखी हो पियर पियर कार्ड धनिकवन का बाटे बीटीसी में जीत के गरीबों के डाटे ले आ हरिहर पियर कार्ड धनिक लोग के बाटे दौड़े ला गरीब जैसे भागत या रुखिया आ मंगनी में सब माल घींचत रे मुखिया। हाय हाय तपेश्वर चौहान के बड़ा श्रद्धा बा कि मंत्री लोग तनी सक्कदित कड़ाई तो बीपीएल एपीएल दाज धराई पता लग जाए कि कौन बाबे दुखिया कौन बाबे सुखिया मंगनी में सब माल घींच ले। सुनला सुदर्शन भैया जी तहारा संदेश लगी एगो तहारा पर ब्लेम लगोलो सा जाके कहते कि दरोगा जी हमार ओढ़नी फरले बड़े तो तू अपन छुटकारा करे कती माने हमरा पर एफआईआर ना लिखाओ जाए तो तहार जान बच गई ना तो तू जैता कचहरी में दुए को होई बेल होइत ना जेल होई कचहरी में दूसरो ना होला बेल होइत ना तो जेल होई। अब देखो एगो हम की सुनाओ तनी कि गांव में केंगा वो कालत होला गांव में केंगा झगड़ा होला जैसे एगो मेहरारू कहते रे ते कहले बड़ी तो कहते हमरा के कौन कही रे तो कहते कि ना ते कहले बड़ी तो तनी यही पर देखो तो बसा भाई एगो हम गीत ले बनी एकदम खाटी देहात आए है। अरे कंवराड़ी कहती या हम कले बानी कंवराड़ी कहती या हम कले बानी चल पूछबाओ ना हम कब कले बानी तहरा मांग में सालाई या धरा के छोड़बो चल चल बेटा काड़ो पूछवा के छोड़बो तहरा मांग में सालाई या धरा के छोड़बो चल चल बेटा गाड़ो पूछवा के छोड़बो। अरे कौन कहती जा कि हम कले बानी कौन कहती जा कि हम कले बानी चल पूछबाओ ना हम कब कले बानी। सुदर्शन जी ललका पियर का देखा वही के बहन के लेकिन देखी गाना में भाव का बा औरतिया कहते कि सुना ये औरतन के झगड़ा है कि कौनो के घर के बात बतियावला कि हमरा कौन काम बा सब रानी कहेली सन हमरे के हम नाम बदनाम बा
कहत हो केहू के घर के बात बतियावला के हमरा कौन काम बा सब रानी कहेली सन हमरे के हम नाम बदनाम बारे आवे दे भतार के बतावत हम बानी आवे दे भतार के बतावत हम बानी चल पूछवाओ ना हम कब कल बानी गाना के भावा देखी सुदर्शन बाबू अरे ललकी पियर की तो जिंदगी भर गाय को महाराज जी तने सोनो गाय के हम लोग के ठीक चौहन में कलता जैसे बीपीएल ईपीएल का हम बात बतियोनी हां अब देखी हाई पिया चाहे हाई पिया ई तो अपने अब गोसारी में बतियावत रहुए हो आ हेकर के को बुझत रही दोनों दादी नहीं सो हई गोसार में बतियावत रहुए आज अपना सास के शराब के गरियावत रहुए हो हई तो अपने अब गोसारी में बतियावत रहुए हो अपना सास के शराब के गरियावत रहुए हो अरे सबे सुन ले बात वो हम सुन ले बानी सबे सुन ले पावे वो हम सुन ले बानी चल पूछवाओ ना हम कब कले बानी कहला बसा भैया एमे हमार कौन गलती हजूर बा सब नु होई करवावे ले अरे एमे हमार कौन गलती हजूर बा सब नु होई करवावे ले इहे झगड़ा लगावेली इहे झगड़ा करेली अरे एमे हमार कौन गलती सुदर्शन जी होइए नु सब करवावेली एमे हमार कौन गलती बा मालिक सब नु होई करवावेले देखी लास्ट अंदर का कहती खिसिया के मौगी आज सांझी खाने 5 गो हम पहुंच बुलाए हो तारा मांग में आज कोयला दरी खरी लगाए हो बहुत कहता तरु सुना एक रताही उठा तरु आज साझी खाने 5 गो हम पंच बुलाए हो तारा मांग में आज कोयला दरी खरी लगाए हो रुक चौहान के बोलावत हम बानी रुक चौहान के बोलावत हम बानी चल पूछबाओ जे हम कौन कले बानी आई सुदर्शन बाबू आई